अरे स्याणी, के बात है, चा की कही थी, ना बणी के? दो तीन बार कह दिया बहू ने, मधु ने, मखा चा बणा ए। ए मधु। कसूता काम हो गया भई, दो दो बहू सैं अर चा ताई रुक्के मारे जाओ। स्याणा, कहे जाऊं सूं काम की, बेरा कोनी, नई नई आई है, गोले भी कोनी नी। हद होगी भाई। ले। ले बेटी। एक मधु तै कही थी चा की। उसकी आसंग ना थी माँ, तो फिर मन्ने बना दी। के बात होगी? कुछ ना बेटा, ठीक सै, अपने दोनों भाण न्यू रल मिल के करे जाओ। ठीक सै बाबू। वो, हाँ। हाँ, सब्जी के बनाऊं? वो बूंदी धरी सै ब्याह आली, उनका रायता बना लेंगे। अच्छा, और चटनी बना दूं? हाँ, चटनी बना। हाँ बेटी, चटनी बना लिए। बूंदी ने मन्ने तो अच्छी लागती ना, यही ना बेरा ना के फाके मार लिया कर बूंदी की। और आलू खा खा के जी खराब हो रहा सै। हाँ, ठीक है माँ, ठीक है तो। बना ले बेटी। चटनी बना लिए बेटी। हाँ, तेरे बाबू खातर तो एक डब्बा धर के चटनी का फ्रिज में, 5-7 दिन सब्जी का नाम ए ना लेवे। अरे चटनी जिसा स्वाद ना सै, और जो चटनी ए खा के होए सै। पहले माँ अर दादी कद सी का हमने कदे जी करता ना साग ने, तोड़ ल्या के ना लाइन बना के दे दिया करती। ब्रेक लगा ले, ब्रेक लगा ले, ब्रेक लगा ले। पुराने जमाने का ब्रेक लगा ले। जो बात है ना, मेरी भी सुन ले स्याणा। सुना। सदा ही चटनी का मैं बढ़िया रह सै। मैं तो तेरी ए सुणन ताई पैदा हो रहा हूँ। ओहो, फिर रामायण छेड़ दे। मैं न्यू कहूँ सूं। हाँ। बहू ल्याया सै पढ़ी लिखी। काम तो किमे घाटा करे है, किमे बोल भी वो ढाल का सै। मन्ने तो या बहू किमे घणी तेज लागे सै। अरे ना, नया नया बालक आवे सै ना, नई नई जगह पे, तो थोड़ी सी एडजस्टमेंट होने में टाइम लागे है। स्याणा, या रेखा आई थी, इसने तो कदे इतने न्यू ना करे, या भी तो नई नई आई थी। स्याणी, सारी की अपनी आंगली भी बराबर कोन्या। बालक सै, किसे का किसा स्वभाव, किसे का किसा स्वभाव। रेखा सै मिलातू परिवार में, और वा सै बेचारी सेपरेट सी रह सै वा मेरे ख्याल। बहू का अर पांचों आंगलियां का के मेल होया, बहू बहू हो सै। अरे बहू तो दोनों का स्वभाव तो अलग अलग सै। मानण की बात सै, पीहर भी अलग अलग ही है। हाँ, फिर? हाँ, फिर पढ़्या लिख्या बाहर हांडे ना बालक, घणा समझदार होया करे। पर बेरा कोनी, मेरी ये सोच गलत सै अक। कुछ ना, दे थोड़ा टाइम, अपने आप सब ठीक हो जाएगा, बालक आप घुल मिल जाया करे परिवार में। चलो, थम कहो हो तो मैं तो के सींग मारूं सूं, पर न्यू है, बाहर तो कोई लुगाई बताई आवे ने, जी पैरां कानी भी हाथ ना घाले, बल्कि रेखा तो पैर दाब दे बगड़ की आगे। और वा तो भीतर तै ना लिकड़े। समझा दिया कर न्यू के बेटी, तेरी ताई सै, काकी सै, या हो जब इनके पाँव दाब दिया कर। आ ली ना मेरे ऊपर बात। मैं न्यू कहूँ, मेरा तो बोलेगी जिबे कहूंगी, भीतर तै ना लिकड़े। अरे तै बटेवणी, वा ना बोलती, तू बोल पड़े, माड़ी हो जाएगी। पाछे इनकी प्रेस कर दूंगी, ये तो तह करके धर दूं ना, खंडे खंडे। प्रेस तो कर देगी तू, मेरे लत्ते न कौन धोगा? तने आप अपने धो के धर दिए। आए, मैं तो किसी बात करने लग रही, मन्ने तो सारे धोए हैं बे। तो फिर ये कड़े रह गए? ध्यान तो ना देखे होंगे के तो तने? ना, इसका कलर उतरा था और फिर मखा तू तो फिर हाथ तो धो देती, कलर उतरा था तो। फिर तो मखा ले जिम धोती होगी इसने। तो पूछ लेंदी तू, बात ना बनावे इतनी, काम तो ना बच्या कर। आई पर धो लिए एक सूट तो सै। अच्छा, मैं धोऊंगी, तू क्या करेगी फिर? के काम आओगी तू? आए मधु, मैंने सारे घर के लत्ते धो दिए और सारा काम करण लाग रही, और तन्ने तो तड़के ही उठ के कुछ भी ना करया है। धो ले जीजी, ये तो है। अच्छा, तो तू ये बात भी नोट करे है, मैं के काम करूँ, के नहीं करती। अपना काम तो काम रखा कर, फालतू निगाह ना गड़ाया कर। ठीक सै तो ले ये मैं धो दूंगी और तू प्रेस ला ले, प्रेस निपटा दे तू। हाँ, नौकर लाग रही हूँ तेरी, प्रेस करूंगी तेरे लत्या का मैं। बावली समझ रही मने? मैं नौकर लाग रही? हाँ, तू नौकर है, सारा दिन करी जा घर का काम। और मन्ने तो वो भी ब्याह का आई जब कह दी थी, घर का काम मेरे पै पड़ा कोनी, थमें न करना पड़ेगा। जब सब नहा भर ली थी, तो ये मेरे तो ऑर्डर देने की कोई जरूरत ना है। मधु, थोड़ा बहुत तो करना ही पड़ा करे। और जीजी, मन्ने के कही है तेरे ते, सब प्रेस चलाने की तो कही है, बैठी बैठी। हाँ, तो क्यों लाऊं मैं प्रेस? लत्ते धोने में के टाइम लगेगा? 10 मिनट में धो देगी, पाछे कर लिए प्रेस, इतनी तो करे रे। ठीक सै, कर दूंगी। कर दूंगी। और आगे तो देख के लिया कर मेरे कमरे में के पड़ा के नहीं, कदे फिर पीछे छोड़ दिया हांडा लत्या ने। ठीक है बेबे, और हो तो और दे दे वो तो। ना, ये है, इन्हें पार गेर दे। किसी सै बता, एक सूट छोड़या था, मखा यो तो इसका महंगा है, अर धो लेगी, यो भी मेरे जिम्मे छोड़गी, अर प्रेस भी ना करे। खैर कोई बात ना, छोटी है, सहज सहज आप ढाळ पड़ जाएगी, मैं धो दूंगी, मेरे के हाथ घस्सैं सैं। गेट बाजै, मैडम नै नू भी नहीं बेरा अक गेट पै कोई आ रहा है। फिर क्या हो गया, बैठ जाओ। तेरे पंगाते बैठूं हाँ? आ जाओ। कसूती लुगाई है। के पंगाते, पढ़े लिखे हो कभी, ये बोली बात करण लाग रहे। मकान कायदे बड़े बुड्ढ्यां नै बणाए, सोच समझ के बणाए होंगे। खा लो बेर। बेर कोनी, रोटी बणा दे, रोटी कोनी टिप्पन में। रोटी? हाँ। रेखा नै घाली कोनी है? भाभी नै तो सवेरे बणाई थी। हाँ, तो फेर टिप्पन में घालनी थी ना उसनै। अरे तो लुगाई ठंडी रोटी खाऊंगा के? तो फेर उसतै कह देते, आड़ै होगी वा, मार ले रुक्का उसनै। तू के करे है? मैं बेर खाण लाग रही, दिखता कोनी? 10 मिनट पाछे खा लिए। ना, इबे भूख लाग रही मन्नै। तू जाके ना रोटी बणा दे, भूख मन्नै भी लाग रही है। मैं रोटी बणाऊंगी के? मन्नै तो बणाणी भी ना आती। तन्नै रोटी कोनी बणाणी आंदी? ना तो, मेरा तो बस पढ़ाई में ध्यान था, 24 घंटे किताब हाथ में रहा करती। मेरी माँ नै कदे कही ए कोनी, बेटी रोटी पो ले। हाँ, पढ़ाई के चक्कर में। क्योंकि मन्नै तो पढ़ लिख के नौकरी लागणा था ना, घर के काम थोड़ी करणे मन्नै। तो देवी, इबे कौन सी नौकरी लाग रही है तू? हाँ, तो तैयारी करण लाग रही, लाग जांगी नौकरी। और के मैं थारे टुकड़्यां पै पली जांगी? खुद के पायां पै खड़े होणा मन्नै। ये घर के काम काज कोनी करणे, लत्ते धो दिए, रोटी बणा दी, प्रेस कर दी, नो। किस लहजे में बोलण लाग रही है तू? अक थारे टुकड़्यां पै कोनी पलणा। कहण का मतलब मेरा यो है, मैं थारे ऊपर दाब कोनी गेरना चाहती खुद की, पढ़ाई की लगा लो या किसी भी चीज की लगा लो। या तो तेरी अच्छी बात है, बढ़िया समझ है तेरे में, पर न्यू बता, घर के काम नहीं करेगी तो भाभी कै दिन तै सहवेगी ये चीज? सहणी क्यों है? एक तो घरां कमा ले अर एक बाहर कमा ले, कमावैं तो दोनों हैंगी। या बात तेरी सही है। हाँ तो? पर जिस दिन नौकरी लाग जाएगी ना, उस दिन भाभी मानेगी तो ठीक है, नहीं कोई काम आली राख देंगे। हाँ तो काम आली रख लेंगे, टेंशन की के बात सै? पर ईब न्यू बता, ईब कौन करेगा? इब तेरी भाभी ही करेगी, इब मेरा तो पढ़ाई में ध्यान रहे 24 घंटे। बताऊं तन्नै, मैं तन्नै कोनी कहंदा तू ना पढ़े, अपणा काम निपटा बखत तै उठ के अर पढ़ण बैठ जा। मैं रात नै 11-11 बजे ती, 1-1 बजे ती पढ़ी जाऊं, सुबह मेरे पै जल्दी कोनी उठ्या जाता, नींद भी तो पूरी करनी जरूरी है। एक बात बताऊं तन्नै? पढ़्या मैं भी हूँ, पर जो पढ़ाई सवेर की हो है ना, वो तेरे पूरे दिन की कोनी होंदी। अच्छा ठीक सै, मैं कोशिश करूंगी, सुबह भी पढ़ूंगी। पर नू देखो ना, घर के काम हम के धरे हैं, ये तो कदे भी कर लूंगी मैं। क्यों? फिलहाल है पढ़ाई पर ध्यान देना। घर के काम भी जरूरी हैं पढ़ाई के गेल गेल। मेरे पै ना बणै, बापू नै मना कर दी थी मेरे नै। फिर क्यां तै जिद करण लाग रहे हो, घर का काम करणा पड़ेगा? तो देवी, मेरा तो करेगी। और ना इसे दिन खातर पढ़ी लिखी थी के मैं, अक मन्नै भांडे मांजणे पड़ेंगे, रोटी पाथणी पड़ेगी घरां। तो मैं तन्नै औरां का कोनी कहंदा, कम तै कम मेरा तो कर दिया कर। ये रोटी पोणी कोनी आंदी मन्नै। ठीक सै, मैं काल बणा दूंगी। मैं काल बणा दूंगी, तेरी भाभी बनवा ले। एक दिन में सीख जाएगी तू? सीख जाएंगी, जा इब तो बनवा ले। काम तै बचण का बहाना चाहिए लुगाई तन्नै। बचदी कोनी मैं। बचदी कोनी। सब दिन ये ठूसे जाया कर, कोए टाइम टूक भी खा लिया कर। कदे तेरे मैगी, कदे पास्ता, कदे पोहा, इन चीजां तै है ना शरीर का विकास रुके है। हो लिया मेरा तो जितना विकास होणा था उतना। हाँ, हो लिया, यो दिमाग और ठप हो जाएगा किसे दिन। और तू म्हारा ए करके मानेगी। मैं बणाऊंगी रोटी, वा के काम आवैगी? पड़ी पड़ी वा घर का काम भी ना कर सकती। मैं तो नौकरी लागूंगी, ऑर्डर दूंगी, मैं ऑर्डर थोड़ी मानूंगी किसे के। भागवान, तेरे संग सै कोन्या, अर फेर तू काम कै लाग रही सै? मन्नै लाल पत्ते आली गोली ले ली थी, ठीक सै। तेरे ती 20 बार समझा रखी है, वा लाल पत्ते आली गोली ना लिया कर, वा घणी हाई सै, तेरे पै उठै कोनी, खामखाए दूनी खाट में पड़ जाएगी, ठाई ठाई भाजणा पड़ेगा। तो के करूं, काम करण ती गोली ले ली, इब और कौन करेगा घर का काम? एक बात बता, माँ तो होवै कोन्या। बालक आ रे सैं, उन पै करवा ले, के बात होगी? ना, मधु नै इब कोन्या ज्ञान, अर इब नई नई सै, सीखती सी सीखेगी। स्याणी, सिखाओगी नै, जदे सीखेगी, नू बैठे बैठे ना सीखे। कोई बात ना, मैं रही जब, इब उसके ऊपर क्यों दाब गेरणी? अच्छा, नू बता, दवाई दुवा के ल्याया था तन्नै, वे पूरी ली है कि बगा दी कूड़ा में? ना, उन तै आराम कोनी होया। मन्नै एक खुराक लेके देखी थी, फेर मेरा तो उस तै आराम हो, लाल पत्ते आली तै ही। उनकी आदत जागी बण, पाछै वे गोली मिलै कोनी गी। देख, टेम तै पहलां ना रांडा करे मन्नै, कोई ना ब्याह होगा दोबारा। कोई बात ना, जब ले लूंगी, उन्नै भी ले लूंगी, हो जागा आराम। अर तम खेत में तै आए हो, रोटी? ना, रोटी ना खाऊं मैं आज। क्यों? अरे सुरता होर के ब्याह था। हाँ, सही कह, उनका न्योता आ रहा है। आ रहा था, मैं तो जीम आया। जीम आए? हाँ। चलो, अच्छा करा। कन्यादान घाल आए? हाँ, कन्यादान भी घाल आया, 500 रुपये तो। ठीक करा। बाबू का नाम लिखवाया होगा? ना, तेरा दादा का नाम लिखवा के आया हूँ। उल्टी बात क्यों करया करो? जब बाबू का ही नाम लिखवाऊंगा स्याणी। मखा कदे अपना लिखवा दिया हो। अर वा छोरी तन्ने बुलावै भी थी। मैं क्यूकर जाऊंगी? मैं के जाती अच्छी लागूंगी? अर घर की बहू न्यू बाहर ना हांड्या करे, माँ न्यू समझाया करे मन्ने। तन्ने मैं ले चलण आला सूं नै, तन्ने कोए रोकणिया सै? तन्ने कै चीज तै नाटूं हूँ मैं? फिर वो डांगरां की सानी बेणी सै, अर एक भरोटा भी ठा के ल्याणा है। हे भगवान, इस लुगाई ने तो बस काम, काम। थोड़ी बहुत आराम करणा भी हो सै, देही नै आराम दिया करें। मशीन कोन्या या। न्यू कह्या करे, आराम तो आराम होया करे। अर मैं ही ठाली बैठगी, तो फिर इस घर ने कौन संगवाण में आओगा, क्यूकर संगवाया जाएगा यो? तू न्यू कर, वो छोरी धोरै जा भाज के ने, डांगरां की सानी मैं कर आऊंगा और वो भरोटा भी मैं ठा ल्याऊंगा। अच्छा, तो मैं माँ ने ले जाऊं, फिर मैं एकली क्यूकर जाऊंगी? घणी दूर कोन्या घर, पांच घर छोड़ के छठा ए घर सै। ना, मैं एकली ना जाऊं, माँ ने ले जाऊंगी। इस लुगाई का जम्मा समझ में नहीं आवा, इसने कितनी समझा लो, कितनी नहीं। अरे चाय घूंट बना दे, पाछै चली जाइए। बेरा नी किस किस के लत्ते आ रहे हैं उड़ उड़ के ना। छात्यां पे सुखा के ना संभाला ही कोनी, सारी लकड़ियां के ऊपर। किसी की पजामी आ रही है, किसी की बनियान आ रही है, किसी की चुंदड़ी आ रही है। माँ। हाँ भाई। ये लाकड़ी तू फिर तोड़ लिए, चल रोटी दे दे घाल के ने। रोटी दे दूं? अरे बहू वाला हो गया इब तो, बहू पर रोटी घलवा र खा बेटा। माँ, वा छोटी माँ तो किताब ठाई खड़ी है, न्यू बोली मैं तो पढ़ूं हूँ। तेरी माँ ने कह दे रोटियां की। अरे इसी कौन सी पढ़ाई सै, सारा दिन पूरी ना होंदी। और फिर वा पढ़े थी तो तेरी भाभी ने कह देंदा, वा घाल देंदी रोटी। हाँ, बहू ने कह दे, तू मत चली जाइए भीतर, इमें लाग जांगे कांटे। इन्ने तो मैं सुलझा दूंगा, तू जाके छोरे ने रोटी दे दे। तू अपणा आराम तै रागनी सुण, बेटे ब्याह दिए, नचीता हो गया, इब तन्ने कोई सोच नै। तो माँ, मन्ने तो सोच है, मन्ने तो भूख लाग रही है। अरे फिर न्यूए तो कहूँ सूं, तेरी भाभी पै घलवा के खा लेंदा रोटी। भाभी की आसंग कोन्या, गया था भाभी धोरै भी। आड़े बात मारे जाइए, जाके टूक मत दिए, नचीता हो जा। चल, यो के टिकण दे सै। माँ, पाछे तोड़ थम तो बाद में घुल लियो। बेरा नहीं भाई। अरे बतौले मारे जागी, न्यू कोन्या ले छोरा कह सै जाके टूक दे दूं। बात करवा लो इस धोरै कितनी है। भाभी। हाँ। ओ, एक गिलास पाणी ले दे ना। तू ले ले जाके, तेरे गोडे टूट गए? भाभी, मैं पढ़ूं था, एक बार ला दे। तो 2 मिनट बाद पढ़ लिए, पहला पाणी पी ले। यो मैं भूल जूंगा फिर मैथ का। क्या तै इतना दिमाग सै, भूल जाएगा 2 मिनट पाछे? और मेरे ते ऑर्डर किस तरह दिया तने? भाभी, मैं तो नॉर्मली पाणी मांगा है। तो क्यों मांग्या पाणी? फिर नू कह दे। हाथ पा दे रखे भगवान ने, जाके पी ले। एक बात सै भाभी, 4-5 दिन हो गए मैं भी देखदा रहा हूँ, हर एक काम ते टला है तू। तो टलूंगी। हाँ। मन्ने करना है कोनी कोई काम, और तू बताओगा मन्ने के करना के नहीं? तू ज्ञान देगा के? मैं ज्ञान ना दे रहा, फिर लुगाई ना घर का काम करदी अच्छी लाग्या करे। तू तेरे भाषण ने तेरे धोरै राख और अपना काम तै काम राख्या कर। आइंदा बाद मेरे तै ऑर्डर देने की कोई जरूरत ना है। भाभी, मैं तो तन्ने समझाणा ही चाहूँ, इब ना तेरे समझ आवा तो के करूँ मैं? हाँ तो मत समझा, अपनी पढ़ाई पर ध्यान दे ले, दो कख सीखेगा ना तेरे काम आवेंगे। बेटी, न्यू कुकर बोला तू मुझको? अपने भतीजे ने समझा ले माँ, मेरे तै ऑर्डर देने का, पाणी लिया के दे दे, मैं नौकरानी लाग रही इस घर की। यो के सदा बैठा रह है? फिर क्यों कहा मेरे ती? हाँ, काम कोनी करे तू? मैं क्यों करूंगी? पढ़न लाग रही मैं, पढ़ाई करनी मन्ने अपनी। भाभी। अड़ै घर के काम काज में ना फंसना। पढ़ूं मैं भी हूँ, के पढ़ाई करा है? यूपीएससी की पढ़ाई कर रहा हूँ। और तो एहसान करे है, हाँ, कर ले। जितना ये करदा ना, अपने कपड़े लत्ते बर्तन भांडे खुद धोया करदा। मत गिणा तू के करया करदा के नहीं। मैं ले दूँ पानी। तू चल भीतर, और भीतर बैठ के पढ़ ले। बेटी, पढ़ाई में मैं मान्या था किस तरह बात करया करे, यो भी सीख्या करो गेल गेल। न्यू नहीं भाई, एकले काले कड़े के मेहमान है, तीसरे दिन आ टपके रहे हैं, इन्ने मेहमान कहो तू। मेहमान तो साल 6 महीने में एक बार आया करे, यो तीसरे दिन आया करे हाड़े। डट जा, कल तेरे भाई भतीजे आओगे तो? मेरे ना हो इसे घर में नंगड़ा के। फिर तेरे बाबू ने तू क्यूकर दे दी? शर्म ना आंदी तन्ने सासू के सामने बोल देण? और सासू ने शर्म कोनी आंदी, बहू के गैल जबान लड़ान लाग रही। जब कह दी मन्ने काम ना करूं, फिर क्यां तै ऑर्डर दिया करो थम? मेरे बाबू ने पहले ही कह दी थी ना। जा, तेरे बाबू ने तो कह दी ना। समझा लिए उसने, आइंदा बाद मेरा रास्ता नहीं रोके। ए, तेरे बाबू ने कही वो तो एक भी बात पूरी ना करी तू। उसके संस्कार कड़े है तेरे में, बेरा कोनी। वो तो ऐसा संस्कारी आदमी सै। क्या हो गया? सारी हाण कुरकुरे चिप्स ए खाए जाया कर। अरे तू इन्हें टटोले जाया कर, मैं के खाऊं, के नहीं खांदी। तो स्यामी धरे है। फिर मैंने कौन से लुको के धर राखे? स्यामी खाऊं मैं तो, लुक के थोड़ी खाऊं किमे चीज। ये भी जाड्डे हैं कपड़े हैं, के करेगी तू? करदी किमे कोनी, ठा के धरूं इन्हें जर्सी ने। क्या हो गया? एक बात बता। हाँ, पूछो। जब घर में कोई रिश्तेदार आ जा, तो उसकी इज्जत करया कर के बेइज्जती? अच्छा, तो भर दिए तेरे कान, हैं? आ गया आटा में। क्या गया आटा में आ गया? मन्ने तो किमे तेरे तै कहा ही कोनी बे। मैं तो समझ गई ना, के कहना चाहो है। हाँ, वो एक काम है चोर की दाढ़ी में तिनका। प्रमोद के बारे में बोलता होगा। कहूँ तो उससे तो के बारे में। बड्डी भाभी लागू मैं, उसने मेरे काम करने चाहिए, ना कि मन्ने उसके। अच्छा। हाँ। वो तेरी रोटी पानी बना के देगा? क्यों बना दे, क्या हो रहा देण ने? उड़े हॉस्टल में रहा करता, उड़े भी तो बना के खाया करता, आड़े बना लेगा तो क्या हो जाएगा? तो उसने सुख क्यों है आड़े आण का? तो आड़े सुख लेणा है, अपने घर क्यों ना रहे? आड़े दूसरे के टुकड़ा पर पड़न लाग रहे। एक तो ना फालतू ना बोले, और जब बेचारे का आगे पीछे किमे होंदा ना, तो आवे कोनी उरे वो। वो सच हमेशा कड़वा होया करे, ठीक है? और दूसरा एक बात, आके मेरे गैल लड़ाई ना करे। हाँ भाई, मैं तन्ने कहण लाग रहा हूँ, जो बात मैं कहण लाग रहा हूँ, ये कड़वी है। तो तू दूसरा की बात मान के मेरे गैल क्यां तै लड़े है? मन्ने किसी की बात कोनी मानी। तेरे किसी ने तो कान भरे हैं, वो माँ ने बताई होगी तेरे तै, क्योंकि माँ आई थी जब उस टाइम पे। मेरे तै चाहे किसे ने किमे कही हो, पर तू नू बता दे, तेरा नू बोलना सही है उसते? तो उसका मेरे ते ऑर्डर देना सही था? ऑर्डर ना दिया उसने। ऑर्डर दिया था उसने। नू कह थी, "भाभी, जा पानी का गिलास लेके आ।" मैं तो, तू है ना, यमराज ने भी कोनी आगे जाण दे, एक बार तो वो आके खड़ा हो जा ना। हाँ, तो मेरे तै ना कहा कर किमे, तन्ने बेरा मैं ना जाण दूं। लुगाई, मेरा हाथ उठ जाएगा किसी दिन। बस। और कर भी के सके है, हाथ में भी के है तेरे, आगे पीछे हाथ उठ जाएगा, हाथ उठ जाएगा, एक दिन ठा ए ले। तो जब तू सुधर जा, तो सुधरण ना मैं किमे गलत काम करूँ हूँ? तो इसमें सही कौन सा है? ना तू घर के काम करके देंदी, ना रिश्तेदारां की इज्जत करदी। तो मैं पढ़न लाग रही, और क्या करूँ? पढ़न लाग रही, पढ़न लाग रही। दिन रात एक करना पड़े है, जब जाके नौकरी मिलेगी। घर बैठे कोई तनख्वाह ना दे। दिखे है, पाछले दोनों पेपर में रह गई ना फिर। हाँ, तो क्यों रही थी? इस घर का कलेश का कारण। इस घर में शांति कोनी, और पढ़न खातर शांति होनी बहुत जरूरी है। हाँ, 20-22 साल शांति थी, के कर लिया? उरा आके भी तन्ने वे शांति चाहिए है, यमलोक में चली जा, बढ़िया शांति मिलेगी। और किमे भी तेरे हड़, वो भी खा ले। क्यों हो गया? दो गिरी खा ली तै। गिरी? इनने गिरी बतावे तू? जब के हो गया, खाणे तै ही तो सैं। अरे खाणे तै ही सैं, मन्ने भी बेरा सै। फिर लिमिट होया करे। मन्ने तो आज ली हैं, आज भी न्यू ली हैं। लड़न खातर किते न किते तो हिम्मत चाहिए। इतनी हिम्मत कड़े तै लेके आऊं बर्दाश्त करण की? किस गेल लड़ेगी? मधु गेल्या। क्यों, उसने के ठा लिया तेरा? क्यों लड़ेगी भाई उस गेल्या? तमने के बेरा कोनी, 24 घंटा का काम होया करे, होया करे थोड़े घणे दिन का, हक मखाले कोई ना पड़ जाएगी ढाल, पड़ जाएगी ढाल, पर ना, उसने तो कति हाथ ला राखे हैं। अरे कोई बात ना, समझ जाएगी आस्ते आस्ते, ये नासमझ सै। और वा तो नासमझ है, अर मैं बड़ हो रही हूँ, मन्ने ही है सारी समझ। अरे फिर भी बड्डी सै, उसते पहला आई थी इस घर में, तन्ने सारी समझ हो रही है। तो उसने आई ने 6 महीने हो गए, और इतना टेम ना लाग्या करे। मैं तो आंती ए काम लाग गई थी, और वा बेड पै तै ना उठती। तो वा पढ़ाई करे सै, क्यों गेला लाग रहे हो सारे जने? कर लेने दो पढ़ाई, किमे बात ने। मैं ना पढ़ी। भागवान, मन्ने बेरा है तू पढ़ी अर ना पढ़ी बराबर ए सै। सही कहण लाग रहे हो, जो माणस जितना दब्बा न, उसने उतना ही दाब्या करे। भागवान, मैं तन्ने दाबदा कोन्या, मैं तन्ने समझाऊं सूं। थोड़ी बहुत अक्ल ना रह रही ना, वा ले ले मेरे पे। मेरे में भी अक्ल कोन्या, तो फिर किसे में है भी कोन्या। तो बातें इसी करण लाग गई। मेरे सहारा चाल रहा है सारा घर, ठीक है, और फिर भी। देख, ये दवाई ना लेने के नतीजे हैं, करे ना खुल खुल। सही कहण लाग रहे हो, मेरा काम तो किसे ना दिखता, बस न्यू दिखा है कि दवाई ना ली जा तै तबीयत ठीक ना होती। कह ली तने? कह राखी सै। वे दवाई सारी कूड़ा में पड़ी सै, इब भी देख के आया हूँ मैं। खाली बोतल सै, मैंने सारी खा ली। रहण दे भागवान, मेरा गन्ना झूठ बोले, मैं माणसां ने चराऊं साबत दिन। हाँ, एक मैं झूठ बोलूं हूँ, मैं झूठी हूँ इस सारे घर में। नीने चाल के ने, और आगा गोली, चल डॉक्टर के। चाल रही हूँ डॉक्टर के। वो मधु ने कह द्यो कि मैं क्यां का हाथ लगा ले, मैं नौकर कोन्या, नू डांगर के ढाल पेसी जाऊं सारी हाण इस घर में। तो स्याणी नू बता, मैं कहंदा अच्छा लगूंगा उसने? तो कौन कहोगा? तू भी ना कहो, माँ भी ना कहो, फिर मैं कहूँ तो उस पर जेठानी लड़े से। उसने कहोगा सुरेश। कह राखी है सुरेश, इसा सुरेश बल्ला हो तो सारी है ना बात ठीक हो। तू घणी गेला ना लागे, सुरेश ने मैं समझा दूंगा, मैं कह दूंगा। हाँ तो ठीक है, मेरे गेल माथा मत ना मारे, दिमाग खराब करने का मतलब से इस माणस ने। इस लुगाई ने कोडे में बोल लियो, सारी हाण फाले की ढाल ताती बले जागी, जो हाथ लगावे हाथे बलना से। बेरा कोनी के करे मानेगी। सुने। पानी भी नहीं भर रहा, कल का पड़ा है यो। पड़े पड़े न मुफ्त का चाहिए। कदे पानी, कदे रोटी, कदे किम्मे। तने खाली बंटा दिख्या, भर भी लेंदा इसने। भाभी, मैं था उरे जो इसने भर लेंदा। नू बता, तेरा शर्म लिहाज कतिए कोनी के? क्यों? मैंने ऐसा क्या कर दिया? बेशर्मा की ढाल आड़े पड़या तू, मुफ्त का खाण लाग रहा। अपने माँ बाप ने तो गिटे गया तू, खा गया उन्ने तो, इब हमने खागा, हैं? भाभी, एक तो थोड़ी जबान संभाल के बात कर। जबान संभाल के बात कर रही हूँ मैं। अरे क्या खातर पड़या तू? मेरी बुआ का घर से, जहीं ते पड़ा हूँ। तेरी बुआ तो पाछे ही म्हारा घर हो रह्यो, तेरा कोई हक कोनी भी। ठीक से, और मेहमान की ढाल आया कर, साल 6 महीन्या में तीसरे दिन तू आड़ा आके टपक्या रह है, मुफ्त की रोटी तोड़न ने। कोई काम धंधा देख ले ने, नौकरी देख ले कोई, कि तू ये लेफ्टिनेंट लगेगा, पढ़ाई के ऊपर खर्चा लगवान लग रहा। नौकरी भी अपने टाइम पर मिल जाएगी, पहले मेरी पढ़ाई तो पूरी। तो इतना तो खर्चा काढ ले अपना, आड़े फ्री की रोटी तोड़े। मैं अपना खर्चा खुद काढ रहा हूँ भाभी। अरे नहीं, एक बात और बता, तेरे भाई का तने के शिकायत लगाई मेरी? अब तक तो पानी कोन दिया। भाई की तो मेरी इस बारे में कोई बात भी ना हुई है। घणा सुद्धा ना बने, सुद्धी छिपकली घणे मच्छर खाया करे, और तू उन्हें मत एक से, जानू मैं तेरी रग रग तै वाकिफ हो रही हूँ। भाभी, मैं तेरे गेला कोई बात नहीं करना चाहता। हाँ, मैं तेरे से आखिरी वार्निंग दूँ हूँ, जा अपने भलाई चाहो है ना, तो आड़े तो चलता हो ले, थोड़ी बहुत शर्म हो ना, तो चला जाइए आड़े तै, और बेशरम हो तो आड़े पड़े रहिए। आज जे मेरे माँ बाप होते तो मन्ने इतनी नहीं सुननी पड़े। खेत मन कोन गया, यो बादल हो रहे और सुन्ने डांगर चक्कर काटे। और मैं तड़क्या का बकरी चराण जा रहा था, खेत में तो आया सूं, तड़क्या का बैठा था उड़े, डांगर हांडाऊं था। बकरी चराण लाग जा, ना चराण गया तो किमे ल्यावेगा? हाँ, यो काम और करवा दे भाई, यो ही रह रहा जो बाकी। न्यू कहा नहीं करा माणस, बोले, मन्ने गधा तो ही बाहर रखे हैं, तो बकरी चरा लिया। कहने की बात हो से, समझती नहीं तू। समझ रही हूँ मैं तो, मेरे वर्गी समझ तो क्या ना आवा किसी में, रेल बना रखी है। अरे एक लुगाई इस गलतफहमी में जीवे से कि मेरे ते बत्ती समझदार कोई नहीं। मैंने कहूँ रेल बना रखी से मेरी तो। क्या ते रेल बन गई, के हो गया इबे? थमने समझा समझा के। अरे। प्रमोद। बुआ, फूफा। हाँ बेटा। जाऊँ मैं घर में। क्यों, होगी पढ़ाई पूरी? जा भाई? बस मैं ओड़े हॉस्टल ले लूँगा कमरा। क्यों ले लेगा हॉस्टल? अरे यो घर रहा, हॉस्टल क्यों ले लेगा बेटा? आजा, आड़े बैठ, आजा तू, बैठ, बैठ, बैठ। किसने पूछ के जा भाई? थारे ते ही पूछा है बुआ। कद पूछी म्हारे ते? बस मेरा थोड़ा सा मन नहीं लग रहा बुआ, और ना पढ़ाई पर ध्यान लगा पा रहा हूँ अपना। बेटा, मन तो लाना पड़ेगा। ओड़े हॉस्टल में कौन तो तन्ने रोटी पो के देगा, कौन तेरे लत्ते धोगा, हैं, कौन तन्ने सवेरे जगाओगा? बेटा, अपने घर जिसी होड़ नहीं होया करे। हॉस्टल में तो वे जाया करे जिनका आगे पीछे कुछ ना हो, कोई राखणिया ना हो। अरे तेरे तो न्यू सोच ले, बुआ फूफा नहीं, हम माँ बाप सां बेटा। फूफा, तुम तो माँ बाप सो, पर पर के बेटा? पर बुआ। बेटा, तू जो कहना चाहो से ना, बेझिझक होके बोल बेटा, बोल। छोटी भाभी नू कह है, अक तेरा के सै यां, तू अपने माँ बाप ने ही खा गया। इसते पहले तू उरे ते चले जा। बेटा। अर देख बुआ, मन्ने रोके मत ना। अर मेरे बद्दल घर में कोई तकरार नहीं होनी चाहिए। अरे, अरे ओ पागले, तेरा सै क्यों ना? हम सां तेरे, भाई सैं तेरे। अर या एक सै, इसके कारण तू घर छोड़ेगा? इसा सै बेटा, स्याणी बात आ ली घणी ऊपर ताईं। इब तो उन्हें घर के आदमी भी भुंडे लागण लाग गए। आज करूंगा उनके बाप तै बात। देख फूफा, स्याणा। मैं पहले कह रहा हूँ, मेरे बद्दल कोई तकरार ना करियो। चुप। अर मन्नै जाण दे। तेरे कान पे मारूंगा, जाण दे। न्यू क्यूकर जाण दे? तो अरे अपने बालक नै हम घर तै काढांगे, हैं? झोला धर दे तेरा। तारी ने। बातें की बातें बनाई। ये बता। न्यू बता, मन्नै तो तू तेरे बाबू की जगह दिखे है। अरे सारी कमी पूरी हो रही है। अर फिर तू तो म्हारे जिगर का टुकड़ा सै ना, कोई न्यू बता, कालजे तै कालजे की कोर दूर होया करे, हैं? ना बेटा, कत्ती मत सोचे इस तरह आली बात। ना बेटा, जाण की तो कत्ती सोचिए भी मत, ठीक? न्यू कर स्याणी, तू ले जा छोरे नै भीतर, अर मैं करूँ सूं उके बाबू तै बात। जा। ए स्याणा, मन्नै तो बहुत दिन हो गए कहंदी नै। ले, यो बैग भीतर ले जा। रहण दे, जाण दे मन्नै बुआ। छोरे, मैं तेरै मारूंगा इब। जा, चल भीतर। हम हां नै एक आदमी के कहणे तै। क्यूकर उसके ऊपर तू घर तै जागा? तेरे भाई के मैं कहते हों, तेरी बड्डी भाभी के मैं कहती हों, हम के मैं कहते हों, जब तो जाता भी अच्छा लागे। अरे इन्ना तो भाई बहुत गलत आदमी है थे, हैं? हेलो, हाँ चौधरी साहब, राम राम। ना बाबू, इसी तो कोई बात कोनी, उल्टा उस छोरे की नजर गलत सै। हाँ, जब ए मन्नै धमकाया है। हाँ बाबू, इसी कोई बात कोनी, थारती गलत बताई गई है। उस छोरे की नजर गलत सै, मन्नै के बेरा कै बारी देख लिया। और हाँ, ठीक सै बाबू। आए मधु, आए तन्नै कती शर्म नहीं आंदी? क्यों, शर्म नै मन्नै के कर दिया? कि मन्नै ना करणा तो मत कर, तू कम तै कम किसे के ऊपर इसे इल्जाम तो मत ना लगावै। तेरे ऊपर लगा दिया कोई इल्जाम? अक तेरे तै मन्नै किमे कही है, अपणा काम तै काम राख्या करणा है, क्यां तै फालतू माथा मारै मेरी गेल? मेरे ती कहण में भी कसर ना घालती तू। तो क्यों आया कर तू मेरे आगे ये भुंडा थोबड़ा लेके, अनपढ़ गवार किते की तू? चल, वा बात तो ठीक सै, पर मैं तेरे तै न्यू कहूँ, 4 साल हो गए मन्नै वो छोरा देखती, मन्नै तो कदे गलत नजर ना देखी उकी। तो तेरे में इसा के है जो तेरे कानी गलत नजर तै देखेगा वो? सै तू रूह भर की किमे देखण जोगी? या बात तो ले ठीक है कहो जीजी, तू है देखण जोगी तो। हाँ। पर गलत बात है मधु तेरी, मैं तो या ही समझाऊं। ए, मन्नै ना ज्ञान द्यो, मन्नै ना पाठ पढ़ाया करो, अपणा काम में ध्यान दिया करो। मैं चाहे किमे करती हों, किसे नै किमे कहूँ सूं। क्यां तै चिड़ी रहै, तू न्यू बता दे, चाहवै के है, घर ना मैं तो किमे ना चाहती, बसाण लाग रही रे, और तू बसाओगी मेरा घर? मैं बसा रही जीजी, इब तै। तू क्यों बसा रही है? तू के करै इसा घर बसाण का? किमे करती हो चाहे ना करती हो, ब्याही आ रही हूँ ना, बस बात खत्म। पर उस तै घर बस जा है? बस जा है। उस तै रोटी खाई जांगी? नौकरी लागे तो रोटी खाई जांगी, घरां पड़े तो रोटी ना घिटी जा। दुनिया नौकरी लागे है, वो सब काम ना करती। ए बेबे, मेरे गैल क्यों जिद्दा करे तू, क्यों जिद्दा करे? इस मारे तो दोनों घरां की इज्जत खोवै है, पाछल्यां की भी अर आड़ै आल्यां की भी। रहण दे इज्जत आली, बेरा तेरा भी मन्नै, जिसे काले भीतर की है तू। हाय, मेरा क्यां का बेरा है तन्नै? जिसी चाल चाल है, सारा बेरा मन्नै तेरा। मैं किसी चाल चालूं? कोनी, इसका मतलब यो कोनी, मन्नै क्यां का ज्ञान कोनी। ना, ना, ज्ञान तो तन्नै सब तै फालतू सै, पर न्यू तो बता दे, मेरे में के खोट दिख्या तन्नै? तेरे में अच्छाई के है, गिणवा एक आधी। कती सही बात करण लाग रही है। आगे पाछे नू करदे है बस। और जाके भांडे मांज ले ना, वो सिंक भरया पड़्या। तेरे हाथ कट्टे थे? चुगलखोर किते की, लुक लुक के बात सुणै तू, और तो किमे आणी जाणी कोनी। ये आटे बट्टे करी जा सब दिन घर में। क्यां में लुक छुप के बात सुण ली मन्नै? ये सुणी है रे, कान लगा रही थी तू आड़े, मेरी ये बात सुणै थी, मैं क्या करूँ, क्या नहीं करती। तो मैं कान लगा रही थी, भीतर तै लिकड़ कै आऊं थी तो तू फोन पे इतनी तेज तेज बोलै थी, मन्नै सुण ली। हाँ, तेज तेज तो मैं गाम में रुक्के मारूं थी ना। तो कसर भी ना छोड़ रही। घर में बोलती तो सुनेंगी, और अपनी जीभ कै चेपी लगा ल्यूं, अब जीभ नै काट के धर दूं। फिर न्यू क्यां ती कहण लाग रही है, लुक कै सुणै थी? हाँ, तो आड़े खड़ी थी तू, जब तो तन्नै मेरी बात सुणगी। फिर जिठाणी लागूं तेरी, किते तो तमीज तै बोल ले तू। कड़े की जिठाणी, भाड़ में गया जिठाणा पड़े, काम तै काम रख्या करे। आए, कती ए बेशरम हो रही है तू तो, कती ए शर्म तार कै धर राखी है तन्नै तै, हैं? कितने दिन हो गए सुणती नै, के सुणी ए जांगी तेरी मैं। कती न्यू ना देखती कि मैं कोड बड़ी ती के कहण लाग रही सूं। बेशरम किते की। सारे गोसे खिंडा दिए। तेरा भी तगाजा ना डटे। मैं आण तै लाग रही थी, मैं आप संगवा देती इननै। ए बेटी, मैं भी किमे करूं, इब तू मन्नै हाथ ए कोन लगाण देंदी। हाँ, तो फिर तेरी के उम्र रह रही है काम करण की? जिसकी काम करण की उम्र है, उसनै तम कहते कोन्या। बेटी, उसनै कह्या जावै जो काम कह्या मान के करदा हो। माँ, कह्या मान का तो जब करै ना, जब किमे थोड़ा बहुत तो कहो उसनै। वा तो कती सिर के ऊपर के खेलण लाग रही सै। के कहूँ, बता, के कहना है? के कहना है? तेरे भतीजे के बारे में न्यू कह थी अक मेरे कानी गलत नजर तै देखै। प्रमोद खातर कह थी? रहवै तो आड़ै प्रमोद, और किसका खातर कह थी वा? बेटी, मन्नै तो सपना में भी ना सोची अक या बहू इतनी गिर जाएगी। वो छोरा कान्या में समानिया सै। हाँ तो देख ले माँ, हकीकत में गिर रही है या तै। अर मैं न्यू कहूँ, मेरे तै स्यामी इतनी भूंडी ढाल बोलै, कती न्यू शर्म गुटके भरण बाजै सै। बोलै तो मेरे भी स्यामी सै, पर के करूँ, छोरे के ब्याही आगी, जे कोई बाहर का इसा बोलदा हो ना, तो जाड़ पे मारूँ मुक्का, बत्ती सी आवै बाहर। हाँ तो फेर माँ, इसका भी तो किमे इलाज होगा, न्यू कद तई ओटांगे। देख, मन्नै तो माँ तू भी देखण लाग रही है, भतेरी ओटण लाग रही, उसकी सलवार तो ही मैं धोऊँ, और के होया करे? तू तो उसके लतड़े धो, वा तो म्हारी धोती सी धोवै सै। सही। अर फेर भी उसका कती बोल में न्यू रस आई नी, अक भाई तन्नै बैठी नै मिलण लाग रहा है, अर फेर भी ढंग तै बोल ले इनका गेल्या। ऐ है, कोई मतलब है नी। बेरा कोनी बेटी, आम में आके न्यू पैदा हो जाया करे, न्यू कहा करे, निकम्मा जाम जा, निकम्मा आ जा। के ओटणा पड़े, म्हारे तो यो निकम्मा आ रहा सै। तो म्हारे ती तो न्यू कह के बोलै, अनपढ़ गवार हो तुम तो, तुमनै तो ज्ञान कोनी क्याहें का। या बात मैं जाणू सूं, अर तू जाणै सै, कितनी पढ़ रही है तू, अर मेरा बेटा जाणै सै, उसती सफाई देने की जरूरत कोनी। सफाई की तो जरूरत कोनी माँ, पर मेरे पे इतनी बर्दाश्त ना होती, मन्नै साल भर होण नै हो रहा बर्दाश्त करती नै। बेटी, ऊपरा नै थूक्योड़ा मुंह में पड़्या करे, तू चिंता ना करे, कदे न कदे इसकै भी अक्कल आवैगी। चल। काम कर लूं, काम की आंट कोन्या, पर बोल में तो रस आई हो। ना छेड़्या कर, चिक्कड़ में भाठे मारै, छिटम छिट हो। ना माँ, इस बात का राह घाट काढ के, मेरे तै कोनी इतनी उठै। मैं तो तेरे बाबू तै ही कर सकूं बात बेटी। मन्नै नी छोरे नै कहूंगी, सुरेश नै, चल। किसे तै करो, यो कोई मतलब ना होता ले। अरे, हम के खड़ी करण नै नाटां सां इननै, पर खड़ी तो ढंग तै कर ज्या, कती बीच में खड़ी कर ज्या हैं। न्यू भी कोन्या होती के ले साइड में ला द्यां। ए राम जी। थारी दी होड़ी छूट सै बाबू या। अरे बेटा, छूट कोन्या, इसा होया करे भी है, इनके चणे लाग रहे, काल नै म्हारे भी तो लाग रहे थे, जब हम भी तो किसे के बाहर रोड़ी रेती गेरया करते। बाबू, हम तो गाल में गेरया करते, दूसरे प्लाटां में थोड़ी गेरया करते। इब देखिए, आधा प्लाट तो इननै रोड़ी बजरियां तै हेर राख्या है, अर आधा मोटरसाइकिलां तै। बेटा, तू अपणी यान के स्यामी करे सै, तू भी तो बराबर आली में खड़ी करे सै, वो तो किसे और का सै, म्हारा थोड़ा ही सै। तो बाबू, उन गेल तो व्यवहार बढ़िया है, इनका व्यवहार बढ़िया है? जाणू हूँ जिसे सै ये। ओ बेटा, उनकी करणी उनकी गेल्या, म्हारी म्हारे गेल्या। कदे भी आदमी नै इसा काम नहीं करणा चाहिए कि पड़ोसी खामखा दुखी हो जा। बाबू। घर आले सुख का सांस ले रहे सैं, पड़ोसियां की सोचण लाग रहे। ओ तेरी के, न्यून तै बेटा आ गया, न्यून तै माँ, कती घेर के बैठ गए। तो बाबू, सही ए कहवां, गलत थोड़ी कहवां किमे। कुछ ना बेटा, पड़ोस में अपणा अच्छा व्यवहार बणा के राखणा चाहिए। आपां अच्छा अच्छा मरे जावां, अगला नाड़ काटे जा। अरे के म्हारे सिर नै तार ले गया वो? के हो गया? मेरी भी सुण ल्यो। हाँ, के हो गया तेरे? ये रोज थोड़ी खड़ी करे मोटरसाइकिल, मिस्त्री लाग रहे सैं, इसे का जगह हो तो बरत्या ही करे है, ना हो तो के बरते है। एक काम करो माँ, नाम में करा दो प्लाट अगल्यां के, पेंडा छूटे। अरे भाई शिव, ये पन्ने नाड़े पाड़ दे। हाँ, तू बता के कह थी? लोग धर्मशाला बनावे हैं, गौशाला में किल्ले दे हैं, वह नामे करावे हैं। अरे या 4 खाट की जगह, इस पर रोना पड़ रहा है। मैं न्यू कहूँ सूं, उस बहू नै समझा दे कह तो। तन्नै भी कहूँ सूं भाई, तू जमाए चूड़ी पहरे बैठ्या सै। किस बहू नै, किसकी बहू नै? मेरी बहू नै। कह सै, और की की बहू नै कहेगा? मेरी तो बाबू, हाँ, चारों पासा मर ल्या दी थमनै। मन्नै नू बता, रिश्तेदार नै वा बख्शै नी किते, सासू ससुरे नै वा बख्शै नी किते, दुराणी जिठाणी नै वा बख्शै नी किते। वा लोग नै कोन्या बख्शदी, औरां नै कित तै बख्शै थी। इब वा उसका रेखा का गल में घलगी, न्यू बोली अनपढ़ गवार सब ले, तन्नै के बेरा अक्षरां का। माँ, और की किसकी बताऊं, वा अपणे खसम नै कोन टिकण देंदी, सारी हाण मेरे गल में घली रह है। भाई, तेरे तो ब्याह रखी है वा, मेरे भतीजे के ब्याह ना रखी, इसे इसे बड़े में लगाए सै, समझ में कोनी आवे। अपणा बाबू तै न्यू बोली, मन्नै तो यो भतीजा इसका गलत नजर तै देखे सै, सोच के बड़िए भीतर, आज छोरे के लागे है, तड़के तेरे लागेगा। इसा के कहा उसका बाबू तै तन्नै? राम, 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 राम। भाई, बहू का तो कसूता काम सै, उसका बाबू तो न्यू कह था, चौधरी चिंता मत करो, न्यू क्यूकर बोल जाएगी? हाँ तो चिंता मत करो, सारियां के आस्ते आस्ते लागदी रहेगी। परसों वो छोरा भी कोनी बड़ेगा, बड़ना भी भीतर है। माँ, हद हो ली इस लुगाई की, कै तो इस घर में वा ए रहवेगी, अर कै हमें रहवांगे। आज उसे नै बणाऊं मैं चौधरण। अरे ओ कीचक, डट जा। अरे एक तो घर में इसी हो रही सै, तुम भी इसे हो जाओ सारे। तो के करां, चुप रह जावां? ना, मैं करूंगा वो बहू तै बात। मैं बूझूंगा बेटा, के बात सै, क्यूँ इस घर नै तू सिर पर ठा री सै? क्यूँ सारयां का तन्नै मुंह में टूक अर हाथ में जूत राखै सै? बाबू, जै काल नै थारे बाबत किमे बात कह दी, फेर हम कित बड़ांगे? अरे कुछ ना आड़ै बड़ण नै जगह कोनी, जेल में जाइयो सारे। अरे डट जा, मन्नै सारी दुनिया काटी सै, मन्नै इस चीज का बेरा सै, उन्नै वो छोरा अच्छा ना लागता, उन्नै डगाणा चाहो सो, और कोई बात कोन्या। मैं जाऊं हूँ, मैं करूंगा बात। सारे चालांगे, चाल फिर। हैं? सारे चालांगे, एकला नै के कहेगी? चाल। आजा। तो बातें की बातें बनेंगी भाई। आजा तू, तू पाछे क्यों हटे? ए बेटी मधु, ए बेटी। हाँ बाबू। ए बेटी, यो मैं के सुणन लाग रह्या सूं? के सुण लिया बाबू? ए, तू न्यू बता दे बेटा, तन्नै ई घर में दिक्कत के सै? बाबू, दिक्कत ए दिक्कत सै। के दिक्कत सै, हमनै पता तो लागै। कदे कोई किमे सुणा दे मन्नै, कदे कोई। के आड़ै सुणन खातर आ रही सूं अपणा घर बार छोड़ के? बेटी, तू तो किसे नै सुणांदी ए कोनी। मेरा भतीजा के कहवै था तन्नै? ऑर्डर दे था मन्नै, आड़ै नौकराणी हूँ के मैं, घाल घाल के उन्नै चा द्यूंगी, पाणी द्यूंगी। तो मालकिन भी कोनी इस घर की? बराबर। अरे, ब्याही आ रही हूँ। चुपचाप खड़्या रह, हम बात लाग रहे हैं ना करण। कान पे मारूंगा जै इब के बोल्या तै। ए बेटी, एक बात बता, ऑर्डर जब वो हमनै ना देगा तो किन्नै देगा ये? क्यों, मन्नै क्यों दे? द्यो थमनै, थारा लागदा होगा किमे, मेरा के लागै है? ये जब तू म्हारी कुछ ना लागती। बाबू, थमनै ये फालतू बात करणी के मेरे तै? ए, फालतू बात कोन्या ये, तन्नै इतना बड्डा इल्जाम लाया उस छोरे पे फोन करती हाण अपणे बाबू तै, के सोचेगा तेरा बाबू म्हारे खानदान के बारे में? हाँ तो सही इल्जाम लगाया मन्नै, के झूठी कही किमे? देख। चुप हो जा। अरे डटेगा नहीं तू? बाबू, हद हो रही इस लुगाई की। तेरा बाबू बात करण आ रह्या है ना, अक जरूरी ए बेटी, देख, न्यू कह्या करै, बेटी जब ब्याह के दूसरे के घर आ जा ना, तो वो उसका ही घर हो जा है। अर बेटा, मन्नै तो बाबू ये अपणा घर मान राख्या, पर इस घर के आदमियां नै, माणसां नै मैं कोनी अपणी मान राखी। मेरे में कमी छाटी जा सै, कदे किसे चीज में, कदे किसे चीज में। ए, कोई कमी ना छांटता, तन्नै अपणी जान तै प्यारी राखां हां लाडो, तू समझती क्यों ना? दिखावा करै सब अपणेपण का। आए, दिखावा ना करते, तेरे भीतर बेरा ना कुण सा काला बड़ रह्या सै, तन्नै सब में कमी दिखै सै। बताओ, जब मन्नै नू कह राखी है, मन्नै पढ़ लिख के आगे बढ़ना है, मन्नै नौकरी लागणी है, तो फिर मेरे तै काम की क्यां तै कहवैं हैं? ये काम करने ये दो रही सासू बहू, ये कर लेंगी, अक मैं न्यारा काम करके द्यूंगी। ये तो सारा देश काम करै, वो पढ़ै, वो काम कोनी करता के? ए बेटी, न्यू के देखै है? देख, और भी कोई पढ़ता होगा? ये भी पढ़े हैं। मैं औरां तै ठेका कोनी, मन्नै मेरे तै मतलब सै, मैं मेरी जाणू हूँ। मेरे पे एक ए काम होगा, सिर्फ पढ़ाई, बस बात खत्म। तो और या बात मेरे बाबू नै कही थी। के कहा था तेरे बाबू नै? कही तो एक भी बात पूरी ना ए, तेरे बाबू नै तो मेरे तै न्यू कही थी, चौधरी साहब, जै तेरे खानदान पे कोई माड़ी सी बात आ जा, छोरी काम नै नाट जा, तो बोले म्हारा सिर अर तेरा जूत, अर तन्नै तो बेचारे की खामखा बेइज्जती करवा रखी है। आप तो बात ना बणाओ थम, ठीक सै? बुला, बुला अपणे बाबू नै, हम आप तै बात बणावां हैं तै। आड़ै पंचायत करी जागा मेरा बाबू, और काम कोनी इसनै। ये घर की बात है ना, घर में सुलझा करै, रिश्तेदारी ना बुलाओ। इतनी अक्कल तो कोनी जी इनमें, या बात मैं कहण लाग रही हूँ, जे थारे कहे तै मानदे हो तो समझा ल्यो। हाँ, तेरे में तो एड्डी तै लेकर सिर ताईं भरी पड़ी है अकल। ना बेटी, घणा आखिर काम कर रही सै तू तै, हैं? मैं तो न्यू या तो उम्मीद ना थी हमनै तेरे तै। मैं तो न्यू ए करूंगी यार, किसे पै रोकी जा तो रोक ल्यो। लुगाई सी रुक जाएगी, सौदा समझ में नहीं आओगा। अरे डट जा तू। या तो लत्यां में तै लिकड़ण नै होया करै 24 घंटे, यो ए काम सै। आओ औरां की बातां में, अपणी लुगाई गैल जूत बजाओ तू। माँ, न्यू ए तो सिर पर चढ़ रही। अरे हाँ, जब मैं ढंग तै राखणी हूँ ना तो एक शर्त पर होंगी। वो और बता दे बेटी। न्यारी होंगी मैं, साझे में कोनी रहणा मन्नै। मन्नै न्यारा कर द्यो, मन्नै साझे में ना रहणा। बस, मिट गई लड़ाई। अरे क्यां में मिट गई लड़ाई? ए बेटी, न्यू बता, न्यारी हो जाएगी, फिर तेरा काम कुण करेगा? उसकी चिंता थम ना करो, मैं चाहे कोई नौकरानी राखूं, अपणा काम संभाल लूंगी। बाबू। पर साझे में मन्नै ना रहणा इस अनपढ़ गवार गैल। या टेंशन इनकी है, काम कौन करेगा अर कौन पढ़ेगा। थमनै न्यारे करणे सैं। हाँ। इब नहीं, दो दिन पाछै करणे सैं, इब्बे कर द्यो अपणे। मन्नै बेरा सै। नहीं तो मैं सब क्यांए नै छोड़ के अपणे घरां चली जाऊंगी यार, फिर थारी बदनामी होगी। बस बता दी। हाँ, चली जा। न्यारे कर दियो मन्नै। क्यों रे? तन्नै नौकरी करनी है, बाहर करे तन्नै घरां कर लिए बहू की। बेटा, न्यू कह्या करै राड़ तै बाड़ आच्छी, इनकी समझ में ना आवै। बाबू, किसी बात कहण लाग रहे हो? घर नै क्यों पाड़ो? बस। हम के पाड़ां हां बेटी? ए बेटी, घर नै पाड़ते कोन्या, ना तै भाई म्हारे तै दूर जाता, ना और के मैं हो सकै के न्यारा हो का अक्कल लाग जा, जब ओड़े सारी हाण चूल्हे में बड़ी रहेगी। नौकरानी राख लेगी सै, रहने दे। हाँ, नौकरानी राख लेगी, सुन रहे, कुछ नहीं राखना। वो छोरा आप रहा भांडे बर्तन। हाँ, ऊपर तै बरसै ना पैसे, अक इसका बाप दे के जा है। माँ, फिर ये क्यों कहा है भाई? मेरे देवर ने दुखी रखेगी। देवर। भाभी, या क्या दिखा है? बाबू ने, माँ ने तो मैं बोलदा दिख जाऊं ना, वो पाप है। माँ बाप जन्म के साथी हो सै, कर्म के ना। जे तेरे कर्म में दुखी होना लिखा तो म्हारा कोई बस की बात ना। चलो करो काम अपने। अरे भाई, धर देगा न्यारे भांडे। तू दुखी रहेगा जब हम के सुखी रह लेंगे? तो के करिए ही वे, सिर फोड़ा के किसे का? बाबू, दुख भोगे सुख मिल्या करे, तन्ने बेरा इस बात का। हम छोटे छोटे थे ना, तन्ने बड़े दुख देखे सै, ये सुख के दिन आ रहे सै। हाँ, खूब आ रहे। कित आ रे बेटा, यो तो म्हारे जिस दिन तै छोरे के माथे के चावल ला के ल्याया सूं, वो दिन तै कहर हो रहा है जी। नहीं, इसा काम हो गया, हम तो दुख मोल लेके आए सां। तेरी बाबू सुण दी ना, वो छोरा सुण, क्यों रोवा करवाने? बस चिंता ना करे। यो ऐसा नहीं है। तावड़े हो जाए सुख के दिन। चलो। कर। तू और बता दी अपना मन की, तड़का कदे आ बहू खुद न्यारी होण खातर। हमने को न्यारा होना ने, थम बैठे हो बैठ जाओ, और तू चाय घूंट बना ले, खेत में भी जाना पाछे। कितने दिन हो गए, तू मन्ने कती ना जानती। खरबूजा ने देखे खरबूजा रंग पलट जाया करे बेटी, अर दूध का जलोड़ा लासी ने भी फूंक मार मार के पिया करे, मैं तो अपना डर डरूं सूं। सही कहण लाग रहे हो माँ, थारी पारी भी मेरे ऊपर बस आवे है। या बात कहण की के जरूरत थी, अक हो जाएंगे न्यारे। तेरा काम सै ने, उस तै मतलब रख। अरे लड़ाई बुझाणी हो तो बोलना पड़े सै, करने पड़े न्यारे। लड़ाई भी बुझाओ कुकरे। हाँ, ठीक है, कर दे इस घर के दो टूक। मैं तेरे दो टूक कर दूंगा, काकड़ी सी। कौन है? सै घर में कोई? हाँ, सै घर में कोई। रेखा जी हैं घर पे? रेखा जी? कौन रेखा? रेखा जी, वाइफ ऑफ अमित। हाँ, घर तो यो ही सै, पर रेखा तै तमने के काम सै? ज्वाइनिंग लेटर आया है उनका। उसका ज्वाइनिंग लेटर? अनपढ़ गवार है वा। देखो, ये है रेखा जी का ही, और मैंने उनके उसका नाम भी तो बताया। मेरे तो दिखा, तने किमे देखना आवे सै के ना। मैम, साइन के बिना नहीं हम आपको लेटर दे सकते, आप रेखा जी को बुला दीजिए एक बार। आ जाए रेखा जी, तेरा ज्वाइनिंग लेटर आया है। लो मैम। फिर इसमें इतनी हंसने की क्या बात है? साइन कर दीजिए यहाँ पर। पेन भैया। ठीक है भैया। ठीक है मैम। मन्ने दिखा, तने पढ़ना भी आवे सै, गलतफहमी होगी होगी अगले के। ए बेटा, बाहर ने हम क्यों खड़े सो? रेखा, के बात है? माँ, मेरा ज्वाइनिंग लेटर आया। अच्छा है बेटी। ए बेटी। के बात है? मधु तो खुश कोनी? माँ, या इतनी पढ़ लिख रही थी, फिर इसने कदे बताई तो कोनी। हर बात बतानी के जरूरी हो बेटा? आए बेटी। फिर भी मैं इसने इतना कुछ सुनाती रही, इसने कदे जवाब ही ना दिया। तो पढ़ाई लिखाई का मतलब न्यू थोड़ी है अक गुणगान करते चालो और घर का काम ना करो और ठाली बैठ कर पढ़ो। आए मधु, तन्ने लेके आए ना बेटी, तू सेकंड ईयर में थी, और ई ने लेके आए जब या फाइनल में थी। बेटी, मुबारक हो, आज तेरी मेहनत सफल होगी। तन्ने हमारा नाम जीती रह लाडो, जीती रह। देख लिया, सारी हाण काम भी करया करदी, अर फिर भी पढ़ के नौकरी लाग गई है। सही कहो, आंधी हो रही थी मैं तो पढ़ाई के लालच में। फिर थम क्यों खुशी मनाओ, थम न्यारे, हम न्यारे। ना माँ, कोई न्यारा कोनी। ना, सही कह माँ, न्यारी है तू तो। हाँ, बेटी। ना बेबे। क्यों मेरी गेल रहेगी तू? शर्मिंदा ना कर बेबे, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मने। ना, शर्मिंदा तो तन्ने वो लोग कर रखे हैं जो मतलब अपने बालकां ने पढ़ाण लाग रहे हैं और पढ़ाई के ऊपर इतना जोर दे रहे हैं, तो तू उनका तो बंद करवा देगी न्यू तै। बेटी, बेटी। सारा काम करके करे कराए पर पानी क्यों फेरे? जब तक तू आज तक ये ना बोली, तो ये क्यों कहे? स्याणी। हाँ, इसने इस बात का फील तो होना चाहिए, ये कर के रही है। सही कह। ए बावली बेटी, कुछ ना बेटा, कद्दे भी संस्कार जीत्या करे। ये पढ़ाई लिखाई ना जीतती, ई बहू के संस्कार मजबूत थे। सही कहो बाबू। और तू इतने अच्छे खानदान तै आके भी तेरे में संस्कारां की लेस मात्र नहीं। ये सारे ना कहो इसने। बाबू, घमंड, घमंड तो कोन टूटा था अगली का। ए बेटी, कोई बात नहीं, तू तेरी जगह सही है, या अपनी जगह सही है। भाई, खुशी का टाइम सै। हाँ। क्यों बिना काम का तम किसे का भूंडा मुंह करो? चलो, चलो भीतर चलो। देख, गाल में ही खड़े खड़े लाग रहे।